छिं सुरुइ हे धयादिल, मखु ला, झी 72 साल वैशाख 12 गते भुखाय् चाहिँ न्हापा हे भतिभति छुं कमजोर जुइनिगु, अबलय् ला यक्व हे जुइ जुल, क्षति जुल। अनं लिपा छिपिसं चाहिँ आः चैतं छिं ज्या सुरु यानादिल, मखु ला, जीर्णोद्धारया ज्या सुरु जुल। अले धिबाया निंतिं छिं न्हाचः धयादिल, नगरपालिका, न्हापाया उपति उपमहानगरपालिकापाखें चाहिँ गु उपभोक्ता समितित 20 प्रतिशत तयेकाः चाहिँ 80 प्रतिशत बेहोरे याइगु कथंयापति व हिसाबं छिपिसं धिबा छ्यलादिल। खास हे ला अन पिम्बालय् च्वंगु मेगु मेगु ज्याखँयात वःपति धिबा हे छिपिसं थ्व देगलय् तयादिल, मखु ला। धाःसा उलि धिबा ला मगात नि, मखु ला। उलि ला मगात। धाःसा थ्वयापति सरकारी धिबा कायेबलय् चाहिँ थाकु पक्षत गथे खः? थुके गय् जुल धाःसा थःपिनिगु इनिसिएटिभ धाये माल का। थःपिं मवंक चाहिँ सुनानं वइ मखु। थःपिं चाहिँ इनिसिएटिभ काये, गन वंसा जी, सुइत धाःसा जी, उ किसिमं चाहिँ झी सनाउ जुल। तर द्यःया ज्या जूतिं यानाः आपाःसिनं चाहिँ सद्भाव तयाः थें याःगु खनेदत। अले छगू खँ चाहिँ नगरपालिकाके उपभोक्ता समिति हिसाबं वनेबलय् चाहिँ 20 प्रतिशत न्हापां तयेमाः। अन जम्मा यायेमाः कि छ। थ्व 10 लाख करिब 2 लाख चाहिँ जिमिसं जम्मा यायेमाः अवस्था वल। 8 लाख चाहिँ उखें जुल। 8 लाख जक उखें बी। व नं टाइमय् चाहिँ व किस्ताबन्दी यानाः प्यंगू किस्ताय् वइगु। व नं किस्ता टाइमय् मवःगु हिसाबं झीत भचा थाकु हे जुल। अले 2 लाख चाहिँ जिमिसं थःपिनिगु गुथिं त्याये काये थें तुं यानाः गुथिया धिबां चले यानाः उकिसिमं ज्या सुरु जू जुल। तर सकसियां सद्भाव दु हिसाबं चाहिँ लिपा जूबलय् जिमित धिबा पर्सनल प्रब्लम मन्त। जिमिसं ज्या न्ह्याके फत। आः गु छिं 20 प्रतिशतया खँ ल्हानादिल नि। यक्व थासय् ला थ्व 20 प्रतिशत तये मफयाः नं ज्या मजुयाच्वंगु नं दु थें। मखु ला, छिकपिन्त नं व हे समस्या जुल सुरु। खः, खः, खः। जिमिसं चाहिँ गुथिं अथे याये मफुसा अथवा व सुरुइ जिमिसं अथे याये मफुसा ज्या सुरु जुइ मखु नि। सुरुइ ज्या सुरु मजूनिबलय् जिमिसं चन्दा काः वने नं भचा सिमन्त आपालं तइ मखु जुल। अले ज्या जुया वन। अले जिमिसं छु याना धाःसा अन पार्टी हे छगू अथें तयाः हरेक मनुखं ध्यबा बिल कि थ्व मनुखं थुलि ध्यबा बिल धकाः छगू नोटिस यानाः नं बियागा। अले उकिं यानाः नं छगू ट्रान्सप्यारेन्सी नं खनेदत। अले मनूतय्त का थुके तयेमाः, यायेमाः धइगु किसिमं छगू भावना नं वल। अय्‌जुयाः नं न्ह्याः वं थें। थ्व देगःयापति ऐतिहासिकता भचा छुं कनादी ला? हजुर। थ्व देगः चण्डेश्वरी धइगु आखुन सतीमोहन दाइनं न्वचु झीत शुभकामना सन्देश ब्यूबलय् चाहिँ वय्‌कलं शक्तिया खँ ल्हानादिल। आपालं देवी धइगु कस्मिक एनर्जी धकाः नं वय्‌कलं नां कयादिल। शक्ति मदय्‌कं छुं नं चले जुइ मखु। थ्व संसार ब्रह्माण्ड चले जुयाच्वंगु शक्ति खः। शक्ति रूपी देवीत थ्व थिपिं अथवा तान्त्रिक हिसाबं छु छु झी पुलांगु चिजत। व हे झ्वलय् आः थ्व चण्डेश्वरी बनेपाय् दक्व सुरुइ अन खनेदु का। अले किंवदन्ती अनुसार थ्व पिमालय् च्वंम्ह चण्डेश्वरी नं अनं हयेत अनिमय् धइगु किसिमं खने, तोखाय् नं दु चण्डेश्वरी। अले थन यलय् नं इखालखुइ नं दु। थुके यक्व अथें किंवदन्ती दु। आः झीसं स्यू खँ किसिमं ला मखु। तर अन त्वःबलय् जिमिसं फुक्कसियां चाहिँ, जिमिसं फुक्कसियां चाहिँ देवाली हे अन मानय् यायेगु जुल, देउलय् हिसाबं। अले टाइम टाइमय् चाहिँ केही पूजा आजा, अले हानं येँयाः पुन्हिबलय् द्यः ब्वयेगु थें थें यक्व चलन प्रचलन दु। अय्‌जुयाः नं अन सकसियां पुलांपिं मनूतय् आस्था अवश्य दइ हे जुल। तर पुलांपिन्सं यानाच्वंगु खनीबलय् आः युवात नं थौंकन्हय् न्हू पिढी नं वइबलय् द्यः दर्शन यायेगु थथे यायेगु चाहिँ अय् चाहिँ खनेदु का। अले छगू विशेष झीगु विशेषता छु दु धाःसा थ्व देगः जस्तो कि पिने पिने दु। जिं धायेगु चाहिँ आः जस्तो कि क्याम्बोडिया एङ्कोर वाट धकाः जि थः नं वनागु थाय् न्हापा। गय् बांबांलाःगु मूर्ति, गय् महादेवनिसें कयाः यक्व मूर्ति दु अन। उथें तुं बाली, इन्डोनेसिया, अन नं यक्व मूर्ति। तर अन चाहिँ अथे पूजा आजा छुं नं चले मजू। खालि पुलांगु छगू थें झी अय् मखु का। झी गुलि नं सम्पदा दु, सम्पदा चाहिँ लाइभ थें तुं, जीवित थें तुं, जीवनलिसे स्वाः। जीवनलिसे पुरा स्वाः जुयाः चाहिँ फरक का झी। उकिं थुकेत चाहिँ झी मुख्य जिमिसं ज्या यानाबलय् छगू उद्देश्य जिमिसं छु कया, थ्व धरोहर दु झी पुर्खां झीत त्वःताथकूगु जुल। झीसं नं थ्व चाहिँ लिपाया पुस्तायात गथे खः अथे त्वःतेगु धइगु हिसाबं ज्या सनागु जुल। अले थ्व रेकर्ड दय्केगु हिसाबं जिं न्हाचः धयाथें तुं थ्व 300 न्ह्यः झीके पुरा रेकर्ड थ्व देगःया विषयलय् नाप नक्सा फुक्क हे दु। व नं झीसं लिपा प्रकाशन यायेगु झीगु कार्यक्रम दनि। अले थुके छु छु फरक जुल, छु छु दय्का झीसं? छु छु पात? छु छु पात? छाय् पात? व नं तयाः लिपा गय् याना वनेमाली। थुइत चाहिँ लिपा तक नं संरक्षण यायेमाली। टाइम टाइमय् संरक्षण यायेमाःगु खनेदत, न्हापा चाहिँ मजूगु खनेदत। अय् नं याना वनेमाः धइगु किसिमं यानाः छगू ग्रन्थ हे, छगू प्रकाशन यायेगु छगू झीगु योजना नं दु, उकिपाखे ज्या नं दु। आः यक्व थासय् झी आः सम्पदा स्यंथाय् जीर्णोद्धार जुइमाः या पुनर्निर्माण जुइमाः, यक्व अन थाय् चाहिँ हतासं स्यंकेगु चाहिँ चलन खने दु। धाःसा छिकपिन्सं चाहिँ अथे यानामदी। व चाहिँ जिमिसं मयाना। जिमिगु सोचाइ खः धाःसा थुगु जिमिसं लँपु ल्यया। थ्व हे चाहिँ मेमेगु थासय्, स्यनी थासय् नं थ्व हे याना वन धाःसा देगः थ्व छगः जक मखु नि, झी यलय् ला उलिमछि दु, थ्व सम्पदा यक्व दु। र जिमि थःमिसं याये अग्रसर जुइगु कारण नं उलिमछि स्यनाच्वंगु दु, थुइत थुइ पाः वइबलय् गुबलय् गुबलय् धइगु किसिमं यायेमाः, झी थःपिं समुदाय न्ह्यचिला यानागु जुल। अले छगू छु धाःसा थ्व गु पद्धति खः, गु जिमिसं अथे याना, थ्व चाहिँ मेथाय् नं थ्व किसिमं याना वंसा बांलाइ। छुं देगः स्यं दय्के माल धाःसा न्हापां पी, अले छु गन दु, उकिया विषयलय् झीत छुं नं ज्ञान मन्त। अले लिपा दय्केबलय् नं, खः दय्काच्वंगु ला न्हापाया किसिमं फतें फतले वया किसिमं यानाच्वंगु ला, आः उकी छु वस्तु प्रयोग जुल, गय् जुल, छाय् जुल, थ्व किसिमं चाहिँ, व चाहिँ, अयो चाहिँ दुथें मच्वंगु हिसाबले व यायेमाः आवश्यक खना। अय्‌जुल धाःसा झीत लिपायापिं पिढीत चाहिँ थ्व थथे जुयाच्वन, थुबलय् थथे दय्कू, थथे यायेमाः जुयाच्वन, संरक्षण थथे यायेमाः धइगु किसिमं चाहिँ ज्ञान यक्व दय्कूच्वंगु हिसाबले। छिकपिन्सं चाहिँ व फुक्क तयातिनि पियादिया। अथे तिनि। जिं न्हाचः धया, चैत्र 10 गते झीसं क्षमा पुजा याना ज्या सुरु याना। भाद्र 19 गते तिनि जिमिसं व ज्या सुरु, च्वय् च्वंगु पौ लिकायेगु ज्या जुल का। उलि टाइम तक ला जिमिसं चाहिँ व नाप नक्सा जिमिके दु, फुक्क ड्रइङ त दु। अले व कम्प्युटर नं तया, कम्प्युटर प्रिन्ट आउट नं दु। छगू व्यवस्थित रूपं जू धायेमाः। थथे सम्पदा पुनर्निर्माण या जीर्णोद्धार यायेबलय् चाहिँ छु छु खँय् बिचाः यायेमाः छिं अनुभव दतले छितः? जिमिगु थ्व निर्माण झुलय् चाहिँ थःमिसं अनुभव यानागु गय् धाःसा नि, न्हापाया गु जुयाच्वंगु दु, उकी विषयलय् झीके छुं हे लेख मरु। छुं हे लेख मरु। छाय्, छु, गन धकाः। आः जस्तो कि चण्डेश्वरी मन्दिर द्यः नं आकार छुं नं मरु का। खालि प्वाः, निप्वाः दु, या च्वय् छगू त्रिकोणया छगू प्वाः दु, अथे का। अले जवंखवं चाहिँ स्वंगू स्वंगू प्वाः दु, देगः तयातःगु दु का। छगूयात बालकुमारी धाइ, किंवदन्ती, उथें छगूयात हरसिद्धि धाइ, अन लिउना नं छगू मेगु देगः दु होला। उकिसं थाय् थासय् थ्व छु विचारं गय् जुया जू, थ्व छुं नं मरु का झीके। व चाहिँ अनुसन्धानया विषय जुइ फु। अले थुगु दय्केगु कला खः। देगः दय्केबलय् गु किसिमं थुकेत चाहिँ बल्लाकेगु, गु किसिमं थुकेत चाहिँ अथे यायेगु किसिमं अय् नं झीके अध्ययन गाः थें मच्वंगु जिं मस्यू। आः थन थां तयेत गुलिसम्म खने दत धाःसा झीसं अंगः पिहां हइबलय् अंगःया दुने नं हानं थां दनि का। व थां चाहिँ ज्यालगय् हे मजुइ धुंकल का। उकिं छु खने दु धाःसा नि, थ्व देगः दय्कूगु चाहिँ छकलं दय्कूगु मखये फु। न्हापां छगू जुल, अनं हानं मेम्हेसिं, अथे श्रद्धालुम्हेसिं चाहिँ हानं मेगु किसिमं दय्कल, थप हे यानावंगु खने दु का। अले गजू नं अथे हे का। पहिलो तलाय् छगू गजू तयातःगु दु, अनं हानं मेगु तलाय् निगू गजू दु, उकिं च्वय् स्वंगू गजू। छगू बिचाः गय् पिहां वल धाःसा, थ्व देगः छकलं दय्कूगु मखु, तला थप याइबलय् चाहिँ न्हापाया गजू वं मछ्वसे, उकी तये, अय् खने दत का। उकिं थथे खँ चाहिँ थ्व निर्माणया क्रमय् गु वःगु खः, थुकेत चाहिँ झीसं डकुमेन्ट याये जुल। मेमेथाय् नं अथे दय्केबलय् थथे पक्ष नं स्वयाः झीसं उकेत चाहिँ लिखित रूपय् छुं तयावन धाःसा झीत लिपायापिन्त, लिपाया पिढीत यक्व ज्यालगय् जुइ थें च्वंगु हिसाबले। लिखित रूपं जुइमाःगु चाहिँ छिं चाहिँ खंकादी। हजुर, व चाहिँ आः छि ला नेपाःया नं नांजाःम्ह वैज्ञानिक जुयादी, छिगु ज्या धइगु विज्ञान लिसे स्वाःगु खः। थथे देगःत खनीबलय् छितः गथे ताः, न्हापाया पुर्खा, झीगु पति पुर्खा गयापिं जुइ? छकः निकः थः गजब चाया वइ ला, न्हापायापिं पुर्खातय् थःपिन्सं हिसाबले झी थौं धइपिं वय्कःपिनि हे देन खः ला, हजुर। वय्कःपिन्सं त्वःताथकूगु धरोहर खः। देश विदेशयागु चाःहिलि नं थन स्वयेगु झ्वलय् चाहिँ यक्व हे समृद्ध खने दु झी न्हापा। आः थ्व देगः गुलि नं दु, थ्व सरकारं दय्कातःगु अथवा अय् किसिमं मखु का। झी हे थःपिं च्वनाः थःपिन्सं वाः चाय्काः दय्काः उकेत संरक्षण यानाः वनाच्वंगु जुल हला। तःधंगु झीगु चाहिँ छगू नासो धरोहर झीत त्वःताथकूगु जुल। उकिं झीत गय् लगे जुल धाःसा नि, थ्व झीगु कर्तव्य नं खः। आः झी लिपा वइपिन्त नं थ्व झीसं चाहिँ फतिं फतले बांलाक त्वःता वनेमाः। अले ज्ञान नं गु अथें जूगु खः, झीसं आः थ्व दय्काबलय् गु अथें वःगु खः ज्ञान, व चाहिँ लिपाया पुस्तायापिन्त नं थुकिं सुरु याये म्वाल नि या। छगू देगः नक्सा दत, फुक्क दत, थन थाय् थथे दु धइगु सिल। अले यात इमित नं अःपुइ। धात्थें पुलांपतिगु नं ज्ञान सी, पुलांपति परम्परा चाहिँ झीसं कायम यायेमाः। कायम यायेमाः। छगू विडम्बना गयो खँ धाःसा झी चाहिँ च्वयेगु बानी मरु का। गुलि नं झीके ज्ञान दु, आ पुलां पुलांपिं कारिगरत ला फुक्क यक्व हे झी स्थानीय ज्ञान धाइकेत लोकल नलेज है, लोकल नलेज यक्व हे दु, तर डकुमेन्ट मजुल का इपिं। लोकल स्किल नं यक्व दु का झीके। स्किल मरु ला खये मखु का। गु जमानाके चाहिँ विश्वय् चाहिँ मेमे पिने देशय् उलि न्ह्याः मवंनिबलय् झी यक्व हे न्ह्याः वंगु खने दु का। यक्व हे न्ह्याः वंगु खने दु होला। तर झी चाहिँ लिपिबद्ध मजूगु हिसाबं चाहिँ झीके छुं अथे मन्त, रेकर्ड मन्त। व जक नं मखु, आः नं छगू छु खने धाःसा न्हापा चाहिँ परम्परागत थ्वगु सीप खः, बौनं काय्‌त स्यनी, काय्‌नं काय्‌त स्यनी, व चले जुया वयाच्वंगु। आ बिचय् व टुटे जुल का। अले युवा पिढीं चाहिँ पुलांगु ज्या छाय् याये, उकेत छगू माःगु झीसं अथे नं बी मफु हे खत। प्रोत्साहन यायेगु किसिमं अथवा झीसं रेकग्नाइज यायेगु किसिमं मजू हे खनेदत। अय्‌जूगुलिं व झन झन त्वःता वन। अले छकः निता गय् लगे जुयाः थ्व प्रविधि, थ्व झीगु पुलांगु ज्ञान तना जक वनीगु जुल ला। जिं थ्व अनुसार जस्तो कि जापानय् अथे कलाकारत अय्‌पिन्त छगू राष्ट्रिय विभूतिया रूपय् तयाः गय् सम्मान यानातइ, गय् मान बियातइ। अले थन उखुन्हु जिमिसं दय्‌काबलय् थ्व पौ वाइम्ह छम्ह पुलांम्ह आवा, आवा धाइ झीसं ला, निकः जंगु याःम्ह। वय्‌कलं आँय्‌पा तइबलय् गय् मिले जुइक तइदी ला, गु वय्‌कःया सीप दु नि, वय्‌कःया ल्हाति। व झीसं तंके मज्यू थें च्वं। तर तना वनीगु खना का जिं। ला, व गय् यानाः बचय् यानातयेगु झीसं। अले झीसं चाहिँ थ्व विभिन्न गु ज्ञान दु खः झीके, वतेत चाहिँ संरक्षण याये, उइत संवर्धन याये, व थ्व चुनौती हे खः का झीगु लागि। थन तक झायाः मोहं ई बियादिल, छितः आपालं आपालं सुभाय्। सुभाय्। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें नेपाल मण्डलया दबू स्वयादीगु चूलादासः थौंया ज्याझ्वःस यलया भिंबहालय् च्वंगु चण्डेश्वरी देगःया जीर्णोद्धार क्वचाःगु झ्वलय् झीसं थौंया ज्याझ्वःस श्री चण्डेश्वरी माई मन्दिर संरक्षण समितिया नायः भाजु डाक्टर केदारलाल श्रेष्ठजुलिसे नापलानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं ब्वयेगु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।